ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। पहिली सुनव आज के मुख्य समाचार। केंद्र सरकार ह राष्ट्र भर म तालाबंदी ला 3 मई तक बढ़ाए के संबंध म नवा दिशा निर्देश जारी करिन। केंद्रीय कैबिनेट सचिव ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले केंद्र सरकार कोति ले जारी संशोधित दिशा निर्देश ला लागू करे बर राज्य के मुख्य सचिव अउ पुलिस महानिदेशक संग बइठका करिन। अउ राज्य सरकार ह तालाबंदी के बेरा राज्य के पात्र हितग्राही, जिखर राशन कार्ड नइ बन पाए रिहिस, उखर बर राशन कारड बनाए के निर्देश दीन। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह राष्ट्र भर म तालाबंदी के बेरा 3 मई तक बढ़ाए के सेती नवा दिशा निर्देश आज जारी करे हे। लोगन के मुश्किल ला कमती करे बर कुछ एक चीज के मंजूरी दे गे हे। ये मंजूरी अइसन क्षेत्र म 20 अप्रैल ले लागू होही, जउन राज्य अउ केंद्र शासित प्रदेश कोति ले घोषित संक्रमित क्षेत्र ले बाहिर होही। दू झिन ड्राइवर अउ हेल्पर के संग सबो ट्रक अउ आने सामान लेगइया गाड़ी ला अवई जवई के मंजूरी दे गे हे। ड्राइवर तीर ड्राइविंग लाइसेंस होना चाही। बिजली मैकेनिक, IT return भरे म मदद करइया लोगन, प्लम्बर, मोटर मैकेनिक अउ बढ़ई जइसन स्वरोजगार म लगे लोगन के सेवा ला बड़े छूट दे गे हे। अइसन लोगन मन संक्रमित क्षेत्र के बाहिर के सबो क्षेत्र म सेवा दे सकत हे। मनरेगा काम बर सामाजिक दूरी राखे अउ मास्क पहिने के नियम के पालन करे के संग मंजूरी दे गे हे। माल लाने लेगे बर बंदरगाह अउ कंटेनर डिपो के काम घलो करे जा सकथे। प्रसारण, डीटीएच अउ केबल सेवा समेत प्रिंट अउ इलेक्ट्रॉनिक मीडिया काम करत रही। रहे के जगह अउ कार्यालय बर जम्मो निजी सुरक्षा एजेंसी ला काम करे के मंजूरी दे गे हे। कोरोना वायरस के सेती फंसे पर्यटक अउ आने सेवा देवइया, मेडिकल अउ आपातकालीन सेवा देवइया कर्मचारी मन बर होटल, लॉज काम करत रही। पुलिस, होमगार्ड, सिविल डिफेंस, अग्निशमन विभाग, आपातकालीन सेवा, आपदा प्रबंधन, जेल अउ नगर निगम सेवा बिना कोनो किसम के रोक-टोक के काम करही। राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के आने सबो विभाग के कमती संख्या म कर्मचारी मन संग काम करही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के घोषणा के मुताबिक केंद्र सरकार ह कोरोना वायरस के रोकथाम बर अवइया महीना के 3 तारीख तक तालाबंदी बढ़ाए के आदेश जारी कर दे हे। केंद्र ह जम्मो मंत्रालय, विभाग, राज्य, केंद्र शासित प्रदेश अउ प्राधिकरण ला ये संबंध म निर्देश जारी करे हे। ओमा केहे गे हे कि संक्रमण ला रोके बर तालाबंदी म जउन प्रयास करे जात हे, वो ह वइसने चलही। गृह मंत्रालय ह सबो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले केहे हे कि तालाबंदी के बेरा बढ़े के संग आने-आने क्षेत्र मन म व्यवस्था पहिली असन ही राखे जाय। केंद्रीय कैबिनेट सचिव राजीव गौबा ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले आज केंद्र सरकार कोति ले जारी संशोधित दिशा निर्देश ला प्रभावी ढंग ले लागू करे बर राज्य के मुख्य सचिव अउ पुलिस महानिदेशक के संग बइठका करिन। ये बइठका म छत्तीसगढ़ के मुख्य सचिव आरपी मंडल, अपर मुख्य सचिव गृह सुब्रत साहू समेत कतकोन बड़का अधिकारी शामिल होइन। बइठका म कैबिनेट सचिव ह निर्देश दीन कि अवइया 20 अप्रैल तक ये बात के जांच कर ले जाही कि कोन-कोन से काम ला सोशल अउ एक दूसर ले दूरी बनाए के संग करे जा सकत हे। मुख्य सचिव श्री मंडल ह कैबिनेट सचिव ला बतइन कि छत्तीसगढ़ म 4933 मनखे मन के टेस्ट करे गे हे, जेमा 31 झन पॉजिटिव अउ 4902 झन निगेटिव पाए गे हे। ओमन बतइन कि 28 जिला ले 23 जिला म एको झन कोरोना के मरीज नइ हे। मुख्य सचिव ह केंद्रीय कैबिनेट सचिव ला बतइन कि कोरोना वायरस के रोकथाम अउ इलाज बर 500 बिस्तर के हिसाब ले 1700 जम्मो सुविधा संग यूनिट तियार कर ले गे हे। एखर संगे संग जरूरत के मुताबिक रैपिड टेस्टिंग किट्स, पीपीई अउ आने जिनिस हवय। केंद्र सरकार ह तालाबंदी के बेरा साफ पीये के पानी देवाय बर दिशा निर्देश जारी करे हे। सबो नागरिक, विशेष रूप ले गांव गंवई म साफ सुथरा पीये के पानी के पूर्ति करे बर केहे गे हे। राज्य सरकार ले पानी के कमी वाले क्षेत्र म आपूर्ति बढ़ाय के उपाय ला प्राथमिकता दे के संगे संग राहत शिविर, अस्पताल, वृद्धाश्रम अउ झुग्गी बस्ती म रहइया लोगन ऊपर विशेष धियान दे बर केहे गे हे। सरकार ह केहे हे कि पीये के पानी ला साफ करे बर क्लोरीन गोली, ब्लीचिंग पाउडर ला बउरय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। आगू बढ़े ले पहिली आवव सुनन कोरोना ले बचाव बर ये जानकारी। देश भर म नोवेल कोरोना वायरस के बाढ़त संख्या ल देखत केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह सब्बो मन ल कुछु विशेष सलाह दे हे। मंत्रालय ह लोगन मन ल सामाजिक दूरिहा बनाए रखे के संगे संग साफ सफई राखे बर अउ भीड़ भाड़ ले बांचे के उपाय करे बर केहे हे। केंद्र सरकार ह केहे हे कि जरूरी सामान के आपूर्ति करे जावत हे अउ लोगन मन ल चिंता करे के कोनो जरूरत नइ हे। मंत्रालय डहार ले यहू सलाह दे गे हे कि घरेलू सामान अउ डॉक्टरी सामान के खरीदी ओतकेच करे जाय, जतका जरूरी हवय। जरूरी सामान ल खरीदे बर एक दू घांव बाहिर जाना ठीक हे। संगे संग लोगन मन ले हाथ मिलाय ले घलो बाचना चाही। बाजार, दवई दुकान अउ अस्पताल मन म लोगन कम से कम 1 मीटर के दूरिहा बनाए रखंय। लोगन मन ल अपन आंखी, कान, नाक अउ मुंह ल छुए ले बचना चाही अउ थोरिक-थोरिक देर म 20 सेकंड तक साबुन ले हाथ ल धोवत रहना चाही। अतका उपाय करे ले कोरोना ले बचे जा सकत हे। अउ अब आगू बढ़न बाचे समाचार कोति। सरकारी एजेंसी ह आज ले देश भर म गहूं के खरीदी शुरू कर दे हे। एसो अकरसहा बरसा अउ ओला गिरे के बाद घलो रबी फसल के उपज बने होय हे अउ किसान मन ल अपन फसल बेचे बर सरकारी खरीद एजेंसी के सहायता के जरूरत हवय। केंद्रीय उपभोक्ता कार्य मंत्री रामविलास पासवान ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले गहूं बिसाय बर जरूरी इंतजाम करे बर केहे हे। रेल मंत्रालय ह स्पष्ट कर दे हे कि देश म सबो यात्री रेल सेवा पूर्णबंदी के सेती 3 मई तक नइ चलही। रेल मंत्रालय ह ट्वीट म केहे हे कि यात्री मन के भीड़ बर कोनो विशेष रेलगाड़ी चलाय के योजना नइ हे। मंत्रालय ह यहू केहे हे कि लोगन ल ये जानकारी धियान म राखना चाही अउ कोनो भी किसम के अफवाह ले बचना जरूरी हे। राज्य सरकार ह कोरोना वायरस के संक्रमण ले आम लोगन ल सुरक्षित राखे बर प्रदेश के जम्मो शराब दुकान अउ राज्य बेवरेज कारपोरेशन के रईपुर, बिलासपुर के गोदाम अउ जिला म शराब भंडार गृह ल अवइया 21 अप्रैल तक बंद राखे के फैसला ले हे। उहें, प्रदेश के सबो होटल, बार अउ जम्मो क्लब ल घलो 21 अप्रैल तक बंद राखे के आदेश जारी करे गे हे। कोरोना वायरस के संक्रमण ल देखत राज्य सरकार ह प्रदेश के पंजीयन कार्यालय ल घलो 21 अप्रैल तक बंद राखे के आदेश जारी करे हे। अइसने राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग कोति ले राजस्व न्यायालय म लंबित प्रकरण के पेशी के तारीख 21 अप्रैल या फेर ओखर आगू के तारीख तय करे के निर्देश दीन हे। इही बीच सरकार ह कोरोना वायरस के संक्रमण ले लोगन ल बचाय बर राज्य भर म धारा 144 के समय म अवइया 3 मई तक बढ़ा दे हे। रईपुर कलेक्टर एस भारतीदासन ह बतइन कि रईपुर जिला म अवइया आदेश तक धारा 144 प्रभावी राखे के आदेश जारी करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गर्मी म गांव गंवई के तरिया म निस्तारी बर पानी रहय, एखर बर जलाशय ले पानी छोड़े के निर्देश दीन हे। श्री बघेल ह जल संसाधन विभाग ल केहे हे कि अभी गर्मी बाढ़त जात हे, जेखर ले गांव गंवई के तरिया म पानी कमती होवत हे। हर एक बछर असन जलाशय ले तरिया म पानी छोड़े के काम तुरते शुरू करे जाय। राज्य सरकार ह तालाबंदी के बेरा राज्य के अइसन पात्र हितग्राही, जिखर राशन कारड नइ बन पाए रिहिस, उखर बर राशन कारड बनाए के निर्देश दीन हे। संगे संग परिवार के छूटे सदस्य मन के नाव घलो राशन कार्ड म जोड़े के काम होवत हे। खाद्य सचिव डॉक्टर कमलप्रीत सिंह ह कलेक्टर ले केहे हे कि राशन कार्ड बनाए के काम तुरते करे जाए। राज्य सरकार ह तालाबंदी ले प्रभावित छत्तीसगढ़ के आने राज्य म फंसे प्रवासी श्रमिक मन ल जरूरी सुविधा देवाए जात हे। ये बेरा म 14 अप्रैल तक 64,416 श्रमिक मन ल खाए पिए, रुके अउ इलाज के सुविधा देवाए गीस। एमा अब तक 6,556 श्रमिक मन के खाता म तुरते व्यवस्था बर करीबन 19,12,000 रुपया जमा करवाए गे हे। श्रम विभाग के अधिकारी मन बताइन कि राज्य के श्रमिक देश के 20 राज्य अउ चार केंद्र शासित प्रदेश म परेशानी म हवय। ओमन ल राज्य शासन कोति ले राहत पहुंचाए के सरलग प्रयास करे जात हे। कोरोना वायरस के रोकथाम बर लागू तालाबंदी के बेरा राज्य के जम्मो जिला म गरीब, मजदूर अउ निराश्रित लोगन ल मुफत म भोजन के संग राशन बांटे जात हे। एखर बर राज्य भर म जगह-जगह राहत शिविर लगाए गे हे। पाछू 14 अप्रैल के 1,90,000 ले जादा जरूरतमंद मजदूर अउ निराश्रित मन ल खाए पिए अउ राशन के व्यवस्था दे गे हे। एखर संगे संग जिला प्रशासन, रेडक्रॉस अउ स्वयंसेवी संस्था के मदद ले जरूरतमंद मन ल मास्क, सैनिटाइजर अउ रोज काम अवइया जिनिस दे जात हे। आखिर म मुख्य समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह राज्य भर म तालाबंदी ल 3 मई तक बढ़ाए के संबंध म नवा दिशा निर्देश जारी करिन। केंद्रीय कैबिनेट सचिव ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले केंद्र सरकार कोति ले जारी संशोधित दिशा निर्देश ल लागू करे बर राज्य के मुख्य सचिव अउ पुलिस महानिदेशक संग बइठका करिन। अउ राज्य सरकार ह तालाबंदी के बेरा राज्य के पात्र हितग्राही, जिखर राशन कार्ड नइ बन पाए रिहिस, उखर बर राशन कार्ड बनाए के निर्देश दीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।